नमस्कार, प्रणाम भैया। हम आप लोग के छोट भाई वीरेंद्र यादव, हमारे साथ बड़न हमार भाई वीरू और हमनी के इस समय उपस्थित बनी जा 12 चौर में हमनी के छोट भाई के जो क्लिनिक चलत बाटे डॉक्टर विपिन गुप्ता जी के, हमनी के वजह उपस्थित बनी जा। दो चार आदमी बैठल बड़न बगल में। भैया लोग के फरमाइश बा कि आप लोग गीत गाइला जा, बड़ा अच्छा लगेला। तो एगो दशहरा हो तटे, एगो भजन हो जाए तो हमनी के एगो रामचंद्र जी के भजन आप लोगों के सामने प्रस्तुत करे आयल बनी जा। अगर गीत अच्छा लगी तो लाइक करब जा, शेयर करब जा, और चैनल पर अगर नया हो जा चैनल के सब्सक्राइब कर ले जा। शक्ति बाण लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई, शक्ति बाण लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई। अखिया खोल बबुआ, अखिया खोल बबुआ, कब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ, बोलब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ, का जाके हम कहब अवध में पूछिए तीनों माई। अखिया खोल बबुआ, अखिया खोल बबुआ, कब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ, बोलब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ, राज धर्म के छोड़ तू हमारा संगे वन में आइलो। धर्म कर्म दुनों से बड़ भाई के सेवा कैलो। राज धर्म के छोड़ तू हमारा संगे वन में आइला। धर्म कर्म दुनों से बड़ भाई के सेवा कैला। फिर बोला तोहरा बिन कैसे हमके जियल जाई। फिर बोला तोहरा बिन कैसे हमके जियल जाई। अखिया खोल बबुआ, अखिया खोल बबुआ, कहब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ, बोलब के छोटका भाई। अखिया खोल बबुआ।